सबला तोरे सही ब्रह्मचारी बनाए के विचार हे का? फेर मोला ब्रह्मचारी बने के कोनो शौक नहीं हे। मैं कुछु नहीं जानव। संझा बिहनिया तोर पूजा पाठ करथव अउ तेहा कान ला तोप के बैठे हस। मोर छोटे भाई उद्धव के बिहाव होगे, ओकर लइका तको होगे। भइगे, बस ओकरेच लइका ल खिलावत रहो का? अरे मोरो लोग लइका के कुछु तो जुगाड़ जमा दे महाराज। भैया! देख, आज मोला देखे बर सगा मन अवइया हे। मैं तोला बता देथंव, आज मोर रिश्ता बनना चाही, बचकना नहीं चाही। भैया, भैया। अरे का भैया, भैया लगायस रे? तोर बिहाव होगे तहन भइगे, दूसर के चूल्हा म जाय। अरे चल ना भैया, जल्दी, घर में सगा मन आगे। सगा मन आगे? हे बजरंग बली, तोर पूजा पाठ में मैं कभू कोनो कमी नहीं होवन दंव। ते मोला हल्दी चुपरवा दे, मैं तोला सिंदूर चुपरत रहूं। ये दारी अक्ती म मोर बाजा घटकाना च हे महाराज। जय बजरंग बली। चल ना भैया, जल्दी चल, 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 चल। ए, कहाँ गे रहे बे? ओ सगा मन बर मिक्सचर लाय बर गे रहेंव भैया। देखा तो मिक्सचर ला। ओ हा तोर बर नोहे ना जी, सगा मन केरा लाने हे तेला खाबे, चल। वाह, ते मिक्सचर धरेस तेला सगा मन खाही। हाँ। सगा मन केरा लानिस तेला उधो खाही। हाँ। मैं साले चुकुल में जांव। हैं? पहिली सगा मन मोला लड़की दूहूं कहिके आय रहिस हे, अउ तोला दे दिस। मैं साले फेर चुकुल में चल देंव। नहीं ना भैया, ए दरी तोर फिट हे यार। तोर लगिन मड़मड़ात हे। मिक्सचर लाने हो रे? हाँ, लानेन दाई, लानेन, ये ले। त का धरे खड़े हस रे? तोर भौजी ल दे दे ना। भौजी, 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 एक ठन थारी लान वो जल्दी। सोहतरे, लान ना। ए ले बाबू थारी। चुप, शरम नहीं आय? दे ना काका, महू ला मिक्सचर दे ना। तोर बर नो हे बेटा। बाबू, बाबू, महू ला मिक्सचर दिलवा। अरे सगा बर हे ना रे। नहीं, मैं तो खाहूं। यहू टूरा सतना चाहे साले, कइसे लड़का पैदा करे हस यार? ले कहीं नहीं होय, लइका जात हे, गिरा दिस त का होगे? रपोट डरव, थारी म धर दव, सगा मन खा डरही बेटा। ए, कहाँ मर गेव रे साले हो? सगा मन जाबो कहत हे। अरे जल्दी आओ ना बे। हाँ बाबू, आत हंव। अबे आ बे। हाँ बाबू। अरे, ए। उठा बे। देख के नहीं रेंगे सकस बे, सगा मन ऊपर झपा गेस। अउ यहाँ का हे रे? हैं? सरी गोबर ल चुपर डरे हस। चुपरे नहीं हंव, भैंसा पूछी मार दिस। का काम करथस बाबू? खेती किसानी। एमए त पढ़े होबे ना? नहीं। त का 10वीं पढ़े हस? नहीं पढ़े हंव। अरे ये का पढ़ही साले ह? स्कूल ले भाग भाग के गिल्ली डंडा खेले, अंगूठा छाप हे, अंगूठा छाप। ये मोर मंझला बेटा हे, उधो। ये पढ़े हे एमए। ए का करथे? शिक्षा कर्मी हे। त एकर बिहाव होगे? एक झन लड़का घलो हे। हैं? ये मोर छोटे बेटा माधो हे, चपरासी हे। चपरासी हे? तब तो एकरे बर बात चलाथन, हाँ, हैं? चला ना। मोला पहिली ले मालूम रहिस हे मैं चुकुल में जाहूं कहिके। पहिली लड़की वाला मन आइन तेला उधो झटक लिस, अब दूसर लड़की वाला मन आइस तेला माधो पुदक लिस। त मैं का घंटा हलांव मंदिर म? ते चिंता झन कर भैया, पहिली तोर होही, ओकर बादेच मोर होही। का हरे? बिहाव बे। मैं जात हंव। जात हंव, जात हंव कथस, कहाँ जात हस बे? मैं बम्बई जात हंव। माधो। हाँ भैया। भैया सहीच में जात हे का रे? ओकर हिसाब किताब देख के ओसने लागत हे भैया। माधो। हाँ भैया। भैया काबर जात हे रे? काबर जात हस भैया? मैं सुने हंव, उहाँ आदमी रातों रात करोड़पति बन जाथे। बम्बई जाहूं, पैसा कमाहूं, फेर देखथंव, साले टूरी वाला मन मोला कइसे मना करही। एक झन ला कोन कहय, दौरी फांदे के पुरती लाहूं, मैं जात हंव। बेटा रे, मोर बेटा, झन जा बेटा, झन जा रे, झन जा बेटा, झन जा रे। मोर दुलरवा बेटा, झन जा रे। मोला झन रोक दाई, मोला जावन दे वो। तड़स बेटा रे, सहर म गंवा जाबे रे। त मैं का करंव दाई, तुमन त मोर बिहाव नहीं करात हव। होही बेटा, होही रे, धीरज धर बेटा, धीरज धर रे। दाई वो। अरे चुप रह ना वो, तोर बाप मर गे तइसे रोवत हस। मोर बाप ला झन उठा। दाई। अरे रह ना, अरे चुप करव। साले गम्मतिया हो, चार दिन भूख मरही त खुदे लहुट आही। मैं जात हंव। त जा ना बे, कोन ला डरवात हस? जा। मैं मजाक नहीं करत हंव, मैं सही में जात हंव, मैं जात हंव। जात हंव, जात हंव कथे, जास काबर नहीं बे? ग्रेट, बहुत हिम्मत का काम कर रही है। Thanks. ओह, राधे, तुम जानना चाहते थे ना कि तुमसे शादी का एप्लीकेशन किस लड़की ने दिया है? हाँ, हाँ। ये रही वो लड़की। हाँ। हाँ। का तें सही मोर संग बिहाव करबे वो? हाँ, मैं तुमसे शादी करना चाहती हूँ। तें लबारी त नी मारत हस ना? हाँ, क्या मार रही हूँ? तेहा लबारी मारत होबे। हैं? मैडम, ये कह रहा है कहीं आप झूठ तो नहीं बोल रहे हो? नहीं, नहीं, मैं सचमुच तुमसे शादी करना चाहती हूँ। जेलर साहब से पूछ लीजिए। हाँ, हाँ, ये सच कह रही है, ये वाकई तुमसे शादी करना चाहती है। अब यकीन हुआ? हव, फेर तोला मालूम तो हे ना, मोला फांसी होवइया हे, मैं मर जाहूं, त तैं तो रांड़ी हो जाबे। हाँ? What is he saying? क्या हो जाऊंगी? रांड़ी हो जाबे वो, रांड़ी। मैडम, ये कह रहा है कि आप विधवा हो जाओगी। हाँ। अरे, तो वही तो मैं चाहती हूँ। हाँ? I mean to से, मुझे अपने विधवा होने की कोई परवाह नहीं है। तोला बर बिहाव ह मजाक लगथे का वो? हाँ। हमर गांव म लड़की मन अपन बर बिहाव के रंग रंग के सपना देखथे, हाँ। अउ विधवा होए के नांवे ला सुन के उंखर पोटा ह कांप जाथे, अउ तोला हांसी सूझे हे। Okay, see, I can't understand you much. Okay, okay, मैं समझाती हूँ। हाँ। मैं एक समाज सेविका हूँ। हाँ, हाँ। मेरा काम ही है दूसरों के दुख दूर करना, हाँ, हाँ। गरीब, बेबस, हाँ। मजबूर लोगों के जीवन में खुशियाँ लाना। हाँ, हाँ। विधवा होने से मुझे गम तो बहुत होगा, लेकिन शादी से तुम्हें जो खुशी मिलेगी, हाँ। उसके सामने मेरे विधवापन की कोई कीमत नहीं है। कुछ समझे? नहीं। हाँ? कुछ नहीं समझेंव, बल्कि मैं पूरा के पूरा समझ गेंव। तें सही मोर कल्याण करे बर आए हस। मोला तो तेहा कोनो देवी असन लागत हस। इसका मतलब तुम मुझसे शादी करने के लिए तैयार हो ना? अरे, शादी के सपना देखते देखत त फांसी म ओरमे के दिन आगे। डिड़वा मरहूं त नरको म घलो जगह नी पाहूं। कहूं तोर सही नारी मोर जिनगी म आही ना, त मोर तो जिनगी के बेड़ा ह पार हो जाही रे। मैं करहूं, मैं करहूं तोर संग बिहाव। Thank you so much, jailer साहब। Most welcome. Bye Radhe, बाय। हाँ। अरे, कहाँ जा रहे हो मियाँ?